एला छेना के खरही किथे। अउ ये छेना अतेक काम के आथे, ये छेना में खाना बना ले, चूल्हा लीप ले, घर पवित्र कर ले। अउ ये छेना में पहिली सियान मन, अब के आदमी मन तो गैस में दूध गरम करथे, चूल्हा में गरम करथे। पहिली सियान मन गड्ढा कोड़े, खौड़ी बनाए, ढक्कन बनाए, अउ माटी खड़िया में सुंदर मड़ा के खौड़ी में दूध चुरोए, लाल के होत ले चुरे, अउ बड़े-बड़े लाल-लाल साड़ी परे, अउ सुंदर ओकर दही, मही, घीव, लेवना, अतेक मिठास, तो ओकर खुशबू, सेंट का बताबे दाई। अब तो छेना गोबर के कोई सकला करइया नइ हे, गाय गरू रखइया नइ हे। गाय गरू ल खेदो, खेदो, खेदो कहत हे, कहाँ पाबे गरवा बछरू ल, जंगल भेजत हे, नइ कट्टी पार भेजत हे, काटत पउलत हे, खोजे बैठे गोबर नइ मिलत हे। पहिली सियान मन बिना गोबर में लीपे चूल्हा ला आगी नइ जलाए। अब कहाँ पाबे दई, वइसन तो आँखी में नइ दिखे हो। ये दे ह छेना ए, ये दे ह चना मसूर के भूसा ए, अउ ये दे सब अइसने कोठार बियारा म बगरावन थोपन। ये दे सब खेत कोठार के चना, भूसा, राहेर, मसूर सब ये दे ला डुठरी कुठरी, अउ ओ दे ला ओखर मसूर के चीला कहाय। अब तो अइसन सब आदमी कतको जानथे, कतको जाने नहीं कहीं चीज ला। आदमी घर जाके देखबे त एक ठन बाड़ी बछरू नइ हे, अउ नइ बछरू बिगर कहीं धंधा नइ होय। अब का बताबे, कुछ समझ में नइ आय। आज के जमाना ह बहुत उल्टा हे दाई, कुछ कही नइ सकस। कोई कहीं ले एक ठन धोवन मांजन सीता पसिया लेके नाली में डार दिही, लेकिन अइसे गाय बछरू पाल लेन ते राख लेन ते अइसे पोस लेन कहइया नइ हे ददा। कइसे कइसे जमाना आगे, ना लइका सुने ना सियान सुने। तोर पेरा भूसा ल आगी लगा दिही, तोर गोबर छेना ह भाड़ में जात रही। सब समझ से बाहिर हे, अब कुछ ज्यादा बोले के अइहे नइ हे।